नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर सबसे पहले तो बात कर ली एगो शॉर्ट वाइट के बारे में, शॉर्ट वीडियो जो कि खेसारी लाल यादव जी अपन गाना रोमांटिक राजा खातिर बनौले रहे। काल उ वाइट के ब्लू वीट स्टूडियो यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे। और कमाल के बात ई बा कि उनकर ई जौन वीडियो बा इहो ट्रेंडिंग में आ गए। जी हाँ, आप लोग सोच सकत आनी कि भोजपुरी के जौन स्टार्स बाड़े, सिंगर बाड़े, उनकर गाना मुश्किल से ट्रेंडिंग में आवेला, लेकिन खेसारी जी एगो हल्का सा बाइट बना के देले, उहो ट्रेंडिंग में आ गए। एकरा अलावा आप सबके बतावेला चाहतानी कि जौन उनकर टीजर बा रोमांटिक राजा गाना के, जौन हमें शिप्रा गोयल के साथ पहली बार खेसारी लाल यादव जी गाना गौले बड़े और गाना में परफॉर्मेंस भी दिले बड़े खेसारी लाल यादव जी के। अब तक के सबसे महंगा गाना जो कि करीब 35-36 लाख बजट बतावल जा रहा बा, उ गाना के टीजर भी यहाँ 10 बजे रिलीज होके जा रहा बा। प्रीमियम सेट खरीद दिया गया बा, आप लोग जाके ब्लू वीट स्टूडियो पर देख सकतानी। प्रीमियम लाग चुकल बा, जाके ओकर रिमाइंडर ऑन कर ली और वीडियो के लाइक भी जरूर कर देम और ज़्यादा से ज़्यादा ओकर लिंक के शेयर कर देम। हम मिलम आप लोगन के एगो नया खबर में, नया वीडियो के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।